ત્રણ આરોપીઓને નામદાર કોર્ટ દ્વારા બે દિવસના રિમાન્ડ આપવામાં આવ્યા છે આરોપીઓ હારૂન મિસ્ત્રી બીજો આરોપી આરોપી અરમાન સલીમ વસીમ મંજૂર આ મોતમાં જવાબદાર જીમના બે સંચાલકો અને સ્પાના માલિક સહિત ત્રણની ધરપકડ કરાઈ હતી પરંતુ તેઓને નામદાર કોર્ટમાં રજૂ કરતા પોલીસે સાત દિવસના રિમાન્ડની માંગણી કરી હતી કોર્ટે રિમાન્ડ મંજૂર કરતા જેલમાં મોકલી આપ્યા હતા જેથી ઉમરા પોલીસે ફરીથી કોર્ટમાં સાત દિવસની રિમાન્ડ માટેની રિવિઝન અરજી કરી હતી જે મામલે ચૌદમી નવેમ્બર બે ના રોજ સુનાવણી થઈ હતી અને હવે આરોપીઓના બે દિવસના રિમાન્ડ મંજૂર થતા પોલીસ આરોપી સાથે રાખીને તપાસ કરશે જેમાં ગુનાવાળી જગ્યા પર સ્ટ્રક્ચરમાં ફર્નિચર ઇલેક્ટ્રિકલ પીઓપી વાયરિંગ કલર કામ ક્યારે મિલકત અને કોની પાસે કરવામાં આવી તે તપાસ કરશે તે ઉપરાંત માલિકો કબજેદારો સુરત પાલિકા ટોરેન્ટ પાવર અને ફાયરના કર્મચારી કે અધિકારીઓની બેદરકારી છે કે કેમ તેની આરોપી સાથે સાઠગાર્ડ છે કે કેમ તે તપાસ કરાશે સુરત એરિયાની શિવ પૂજા શોપિંગ આગ લાગી હતી જેમાં दो महिलाएं जो सिक्किम की थी उनकी डेथ हो गई और इस संबंध में इन्वेस्टिगेशन पहले ओरा पीए कर रहे थे बाद में माननीय के द्वारा इन्वेस्टिगेशन ए सी पी जे डिविजन को ट्रांसफर किया गया है और अभी एसीपी से इसकी तपास कर रहे हैं और इसमें अभी तक जो तीन आरोपी थे जिनको अटक किया गया था पहले नामदार कोर्ट ने उनका पुलिस कस्टडी हमने मांगा था लेकिन नामदार कोर्ट ने वो हमारे एप्लीकेशन को रिजेक्ट कर दिया था बाद में उसका रिविजन अप्लीकेशन किया तो नामदार सेशन कोर्ट ने ये अप्रूव किया है और अभी दो दिन का पुलिस कस्टडी है वो तीनों आरोपी वसीम शाहनवाज और डाद का आज नामदार कोर्ट ने अप्रूव किया है और दो दिन उनसे पूछताछ की जाएगी अभी तक हम लोग जिनके जितने भी बैंक खाते हैं उनकी हम लोग तपास कर रहे हैं उस संबंध में बैंकों को रिपोर्ट दिया गया है उनकी रिपोर्ट आना भी बाकी है सूरत महानगर पालिका को रिपोर्ट के लिए बोला गया है कि उसका डिटेल रिपोर्ट तैयार करके हुए दें तो ये रिपोर्ट आना भी बाकी है वो एक या दो दिन में प्रोबेबली आ जाएगा इलेक्ट्रिक इंस्पेक्टर ने विजिट किया था वहां पर उनका डिटेल रिपोर्ट है वो भी अभी आना बाकी है लोरेंट पावर की तरफ से वहां पे विजिट हुआ उन्होंने अपनी रिपोर्ट में लोड के बारे में उनका ओपिनियन था तो उसमें वहां पे कोई भी खामी लोड संबंधित नहीं पाई गई इस पा जीम है इस्पाफ और जिम के जितने भी कागजात हैं वो लोग हम लोग वेरीफाई कर रहे हैं और जिम की जो प्रॉपर्टी है उसके पुराने हमदर भूपेन्द्र भाई पटेल है उसका स्टेटमेंट लिया गया है और अभी जो जिम वर्तमान में जो जिम का ओनर है अनिल गुप्ता को तो नोटिस दिया गया है और अनिल गुप्टा ने अपने वकील के माध्यम से रिप्लाई सबमिट किया है कि सुरक्षा से बाहर होने के कारण वो तो सोलह तारीख को तो आपकी और इन्वेस्टिगेशन जो है